दिस हेडलाइन इज स्पॉन्सर्ड बाय पारुल यूनिवर्सिटी। यहाँ पॉसिबल है। दोन दिसाच्या बोवाळा उपरांत लोकसभेत परीक्षा सुधारणा विधेयक पास। भौशीक परीक्षांमधी गैरप्रकाराच्या गुन्ह्यावर 10 वर्षांची ख्यास्त, मोठ्या दंडाची तरतूद। दोनापावला दरोड्यात क्रायम ब्रांचीन फायल केले चार्जशीट। 509 पानांच्या चार्जशीटात 5 आरोपी आणि 30 साक्षीदार। संजील कुडचडकार अपहरण प्रकरणात पुलिशेन बायल लुइजा फर्नांडिसाक केली अटक। घडणुके उपरांत आशिल्ली गायब। एकतीस ऑगस्टावन फकत 3 दिसांचे विधानसभा अधिवेशन। इल्ल्याशा विधानसभा अधिवेशनावेल्यान विरोधी पक्ष फुडारी युरीन सरकाराचेर काडलो फोग। प्रॉपर्टी घेताना एनिवेअर रजिस्ट्रेशन व्यवस्था चालीक लावपी गोंय देशांतले तिसरे राज्य। मुख्यमंत्र्याचे हस्तुकी येवजणेचे उक्तावण। आणि पावसाचो नेट कमी असलो तरी राज्यातली धरणां भरपाच्या वाटेर। उदका स्त्रोत मंत्री सुभाष शिरोडकराची माहिती।